भाई हमने के इम्तिहान दे के नहीं जा ओकरा बाद है सब्जी के निकलाल बनी जा है प्याज बा है गोभी बा है आलू बा है मटर बा है टमाटर बा ओकरा बाद अब खाना वाना बनाइब जा ओकरा बाद खाइब जा ओकरा बाद बेरा सुतब जा कैसे कैसे सब्जी बनी है अगला वीडियो में रोशन के देखे के मिली अइला के बाद हम सब्जी काटता दे आई सब्जी काटत में आए दे आटा सानता में अब उन्हें बैठ के मछली रे और लगले है गैस पे बनी खाना वाना सब्जी रोटी पाके अब बस सब सामान आ गइल बा अब बस ओकरा बाद बनाइब जा ओकरा बाद एकदम बैठब जा आदमी नाम से खाइब जा तो सब्जी बन गइल अब हमनी के रोटी पकाइब जा हाउ वाला चूल्हा खराब बा है के चलते मतलब एक और सब्जी एक और रोटी पकाइती जा अब सब्जी तैयार हो गई टमाटर ही डालब जा टमाटर बा टमाटर धनिया और ओकरा बाद अब रोटी पाकी ओकरा बाद रोटी पकैला के बाद खाइब जा बन गइल अब देखी जाए जा हट को देखे दे अगर रोटी पकता ओकरा बाद अभी इतना आटा भी बचल बा 50-60 को रोटी पकाई जाए बरा भोर से अभी तक खली निकल जा ओकरा बाद अब बाकी ओकरा बाद एकरा कबारब जा रोटी आस्ते आस्ते पाकत सब्जी बन गई में ओकरा बाद खाइब जा ओकरा बाद जाइब जा घूमे जॉइन कॉलेज में देखा जाए कुछ कहल चाहता है गवा हो कहा तुम्हें कहा कह तू तो ये रानी अरे ओढ़नी हो जाती ताही ओढ़नी तो पतू सामान हो जान किसैया के बोला दे ननदो अच्छा छनता परनवा रामा लोइया काटल गाल हिले बेलत में जवानवा रामा लोइया काटत गाल हिले आ बेलत में जो बनवा रामा अरे दालो में नीमक के बेसी बाटे नीमन बनलू न खाना हो आ खोजी खोजी कोनो बहाना हमर मारस बलमुआ ताना हो आ छोटा का से बड़ा का सभे तोहरे प भिड़ल बाहो आ ओह पे सास लाला का रस हो तरकारी के बिना ना ए बाबू तनी सब्जी रोटी बढ़िया से बने के चाहिए अरे लामे बैगन के छोटे छोटे पतवाए बाल ए जातो जी अरे लामे बैगन के छोटे छोटे पतवाए बालम आ बैगन फरेला झोपे झोपे बालम आ बैगन फरेला झोपे झोपे बालम रोटी उटी पाकत पाकत बबुआ कहीं हाथ हमर जर गइल आइए ना आ जर गइल हमारा भाई जरल बा हाय मामा अंगरी जरल बा कर मरिया मामा अंगरी ऐसा ही रोटी पकाओ जरा पहले बेलन जला ओकरा बाद एकरा कहीं पर डालल जाला बेलन जला जला रे वीडियो बनाए में जो रोटी बेटी को ला देखा दो ऐसा ही रोटी पका लेना भाई हमनी के रोटी पकावत नहीं जा हाई बेचारा भाई ता बेला तमें रोटी पकावत में आ देखा हमनी को रूम में दूगो साहेबो बारन हम हाथे जा लो और दूगो साहेब हमें और साहेब हमें हमनी को लेवरे बन जा का करी जाए और साहेब हमें
खाए के वजह से नु हम 4 गो रोटी बेसिए खाइबे 12 गो देखला काम करे के तेरे है वैसे बोला गिना को 4 गो रोटी ये रोटी पाक गुल बा और सब्जी अभी है आटा आटा बा ये रोटी कुछ पाकी हो गल बा 12-14 को ले फाइनल अब हमनी के सब पूरा रोटी बन गइल एगो रोटी लास्ट पाकता एकरा बाद जा काढ़ब जा आई जब बैठ के अब हमनी के खाइब जा ठीक बा यही पे लिखे के बा पढ़े के बा आहे तो भैया है ये ढाई करे के बा ठीक बा पहले खा ले ओकरा बाद ये सब काम होई अब भाई हमें खाना बन गइल अब ये बिछौना पे भैया हमनी के बिछैनी जाइए पेपर आई पे सब्जी ता खाई अब भांजम जा सब आदमी मिल के तानी हऊ का बेरी बेरी छुअतानी हऊ का ए राजा तू तो जवान हम लइका ए सैया तू तो जवान हम लइका छिपा ले क्या बोले अब ये छिपा में हमने के जी सब्जी कढ़ाई ओकरा बाद खाई जा देखो सब्जी कढ़ा तवे आ तेरा भाजन जा एकदम रोटी सब विधिवत रूप से 50 गो रोटी ऊपर ले भैया ओकरा बाद बेरा खाई जा खात खाता उल्टी कर देबे सब बनाओ सब लाओ सब बांध दिया सब खा जी यार सब खा जी जा ले आओ सब 4 दिन में खा ये भाई सब्जी बा आ रोटी बा देखो टूट गुला सब कुकुर लेका अरे मत आराम में से मिला तो कुकुर लेका ए भैया ना भैया नहीं खान अब अपनी के काम लगाओ तनी है खा लो अब जगह जगह खाए के भाई वो आओ खाए और नंदे ले लेना वो लाइक ठेका के हटा बता मोले इधर जल जाओ उनका ढेर देखो सब हमने खा तो नहीं क्या